रे बुआ पैच के सन पहुंची गला रिपोर्ट खाली आपण कोण ना बिरंची बाग से बिरंची बारी गायकर मनोस्कामना पूर्ण हो बोला देखबार तांकर चला पथर कुसुम वर्षा हो बोला देखबार हरि बोल हेले का करबो दुईटा पकैसो पैच के सन दुईटा बोल के रे बुआ हां गुटे भीम भई पद्म पुष्प रे किपरि जन्म हेले एटा गुटे गला आर गुटे देख युधिष्ठिर राजा को विराट राजा काहे की पोसा काठी मारी थिले युधिष्ठिर केउ पाप करी थिले जे कहरे बुआ एटा लमै देन सकाल पाई जो हरे बेड़ा ओ ई युधिष्ठिर देव जदी पाप करिथिले तो सुदेहरे स्वर्ग के नै जे पाती होय तो युधिष्ठिर देव की बिदिने पाप करिसो के जाने बुआ तामड़ी होतले के देख रे बुआ केन केन आडू हाउजे सखा आज्ञा क्षमा देबे गुटे चरित्रटे धरि देसी तापरे आंसर आपन कर दुईटा दे देबे सखा तो युधिष्ठिर देव के कहीं की पोसा काठी मारी थिला विराट राजा युधिष्ठिर देव केउ पाप करथिली आर गुटे भीम भई संत कवि कहार गर्भरु भी जन्म नहीं करी पद्म पुष्प रे कहीं की जन्म केली अरे बुआ हटा सटा इडा सेटा सखा तो ई समय रे कारण में दत्त कंस ही कर जन्म हला पृथ्वी के जते बेले महा अत्याचार कर देला तो देवता माने जे भगवान विष्णु के कहू हे प्रभु आज तुम्हें मर्त्य जदि जन्म हेबारी कंस के जदि ने मारबो पृथ्वी के अत्याचार कर देबा इस समय रे निदा विष्णु देवकीर गर्भ रे जन्म हिजन तो केनता बत्रे जन्म खेले केनता हिसाबे बुआ ए मथुरा रे मुई जन्म हेली ए मथुरा रे मुई जन्म हेली ए मुई तो कंसर डरे जाई गपे बढ़िली ए मुई तो कंसर डरे जाई गपे बढ़िली मथुरा रे जन्म हेली तो कृष्ण भगवान कहीं की मथुरा रे जन्म हेले अरे देवकी रसर पुत्र कंस राजा मारी दर्पण शिलार पूर्व विषय मुक्ति पाइला काल नेमी कंस वीर देवकी रसर पुत्र कंस राजा मारी दर्पण शिलार पूर्व विषय मुक्ति पाइला काल नेमी कंस वीर सखा देवकीर सरपुत्र के कंस कहीं की विनाश कला तो कंस पूर्व काल नेमी दैत्य से काल नेमी सरपुत्र षड़ ऋतु से माने बर मांगी थिले दुर्गा की जे आमे हमर पितार ब्रह्मरे जन्म हिजु आर हमर मरण केनता कर हबा कहि दियो आमे कहार हाथे नै मरु आर हमर केवल हमर माता पितार हाथे मरमु तेनु करी से षड़ ऋतु के दुर्गा अभिशाप दैथिले तुई द्वापर जुगर देवकीर गर्भरे जन्म हेबो तुमे आरी तुमर पिता कंस तुमके नै करी मारबा आर मुई दर्पण शिला हे करी जन्म हेबी बोली दुर्गा अभिशाप दे दिछन सखा तो कंस देवकी वसुदेव के विवाह करी कर तंकर सुराष्ट्र देश के छाड़ी जाउची स्वर्गरु बाणी हेला रे कंस तुई तोर भौणी के औषध भाबे छाड़ी जाउचु तार गर्भर जन पुत्र संतान जन्म हेबा तते विनाश करबा कंस रतरु उतरी पल्ला देवकीर चुटी के धरी पकाला उतरी गिरी भागवत ग्रंथ रे पदे लिखि जाइछन काना लखले मूल मारिले जीव शरीर देवंकर संगे किंपा कली अतका मुई मूल मारिले जीव शरीर आज देवकीर चुटी के धरी कर जदी खड़ करे हानि देबी सरी जीवा परछा मुई अमर बर पाई जिमी मुई देवता मान को संग का हला जे लागमे बोली के जते बेला चुटी के धरी पकला देवकी और वसुदेव कथा देले बोले हमर गर्भ रे जतेटा पुत्र भी जन्म हेबा तोर कोल रे नै कर थई तुमार तू निश्चय विनाश करबू तेनु करी कृष्ण भगवान केनता करिसन का कले सखा अरे देवकी रो सड़ पुत्र
कंस राजा मारी दर्पण शिलार पूर्व विषय मुक्ति पाइला काल नेमी कंस वीर सखा जेते बेले षड़पुत्र के विनाश कर दीचे और से कंस निमंत्रण देव गण मते से दुष्ट निमंत्रण देव गण मते रे देव गण मते सखा बाबू स्तव कल तके मारिबो बोली मथुरा रे जन्म गेली विष्णु के देवता मान स्तव करजन प्रभु तुम जदि मर्त्यर जन्म नहीं हेबो अरे दुष्ट कंस के जदि नहीं मारबो ई पृथ्वी रे अत्याचार कर देबा झार फार कर देबा बुझा तेनु करी निदा विष्णु कहा के डाकुजन अरे सही समय रे मुई भरबी के डाकी बोइली गो देवी सुनो सही समय रे मुई भरबी के डाकी बोइली गो देवी सुनो যশোদার গর্ভ বিজুলি রূপরে গোপপুরে হেব জন্ম যশোদার গর্ভ বিজুলি রূপরে গোপপুরে হেব জন্ম সখা तो भैरवी के डाकी कर निदा विष्णु कहउजन गो भैरवी तू यशोदार गर्भरे बिजुली कन्या रूपे जन्म हेबु और मुई देवकीर गर्भरे कृष्ण अवतार हेबु तो से समय रे भैरवी काम रुचे का बोले मुई जदी मर्त्यारे जन्म हेमी केवल त्रिबार सत्य कर तो विष्णु त्रिबार सत्य करी देबी तो ई समय रे भैरवी काम रुचे का बोले और से बोइला जदी मैं मर्त्य जन्म हेबी भैरवी बोइला मैं मर्त्य जन्म हेबी रे मर्त्य जन्म भैरवी कहूची मुई जदि मर्त्य जन्म हेमी मुई अधा लक्ष्य जुदा खाइमी बोली मथुरा रे जन्म खेली मुई जदि गोपपुर बिजुली कन्या रूपे जन्म हेमी केवल मुई प्रतिदिन किंबा वर्ष वर्ष धरी सदा सर्वदा मते बलि खावा के देबा तो रक्त जदि मते देबु कृष्ण मुई गोपपुर जन्म हेबी बिजुली कन्या रूपे नहलानी जन्म है तो विष्णु भगवान त्रिबार सत्य कर देली तुई तोर पेट पूरा जते रक्त मुई दउथि तते खावा के पेट पुरबार तो आर तुई बिजुली कन्या रूपे जन्म हो तो विष्णु कृष्ण अवतार हेले तो भैरवी बिजुली कन्या रूपे जन्म खेला तो कंस नहीं कर जेते बेले दर्पण शिला रे सखा देवकीर षड़पुत्र के दर्पण शिला रे मारी थिला किंतु बिजुली कन्या के नहीं कर कंस ब्रह्म शिला रे कटाड़ी थिला से ब्रह्म शिला रे जेते बेले कटाड़ू थिला स्वर्ग के उड़ी गले रे कंस तू जहा के मारुछु से गोपपुरे जिगर बढलान करू जे दबा तोते बोला ई कथा कही देकर कंस के से काली गोपपुर के कृष्ण कर पासे हाजर हाजर कृष्ण के कहला कृष्ण तू तो मते कही थिलु जे सब दिन रक्त बलि देमी बोली आजिर दिन तू मते दे खाइमी नहले मुई भूखे हेई गनी न बेला काली तेरे करी कृष्ण केनता कले अरे सेति पाई मुगी अष्टमल मारी कंस राजा के मारिली सेतिपाई मुगी अष्टमल मारी कंस राजा के मारिली सेतिकी रक्तरे तृप्त न होइला मोठारे कला ओर्दली सेतिकी रक्तरे तृप्त न
হইলা মোঠারে কলা ওর দলি সখা তো অষ্টমল্লকে মাইলে কংসকে বি মাইলে সেতকিরে বি কালি সন্তুষ্ট নি হেলা আচ্ছা তো কৃষ্ণকে কহুতে রে কৃষ্ণ মতে ସବୁদিন রক্ত পিবাকে দেমি বইলু আর তুই মোর পেট বি নি পুরে পারুছু তুই এ নির্দয়া এতে নির্দয়া ইথির লাগি তোতে ভগবান বলি করে সমস্ত জগতরে কহুছ তুই ত্রিবার সত্য কলুয়ার মতে রক্ত টিকে খাবাকে দেনি পারুছু কৃষ্ণ কেনতা কলে মহাভারত যুদ্ধ আরম্ভ কলি মহাভারত যুদ্ধ আরম্ভ কলি বাবু রক্ত পিতৃপ্ত নখেলা কালী হো মথুরারে জন্ম খেলি মহাভারত যুদ্ধ কলে কৃষ্ণ কিলি কিলা নাদ করি করি চণ্ডী চামুন্ডা রক্ত পিয়ে গলে সেতকিরে বি কালী সন্তুষ্ট নে হেলা কৃষ্ণকে কହୁছে কৃষ্ণ ই মহাভারত যুদ্ধরে বি মোর পেট নি পুরে পারলু আর যদি আছে বলে মতে রক্ত খাইবাকে দে মই খালি রক্ত খাইবে বলছে এটা তেনু করি কৃষ্ণ কেনতা কলে আরে সেতি পাই মুহি ককুয়া ভয়রে মোর যদু বংশকে মারিলি সেতিপাই মুগি ককুয়া ভয়রে যদু বংশকে মারিলি যদু বংশ মারি শিয়ালি লতারে আনন্দে শয়ন কলি যদু বংশ মারি শিয়ালি লতারে আনন্দে শয়ন কলি সখা তো যদু বংশকে বি বিনাশ করে দেলে কিরি কিলা নাদ করি করি সান্তনা বনরে কালী রক্ত পিলা কালী সেতকিরে বি সন্তুষ্ট নে হেলা কৃষ্ণকে কହୁছে কৃষ্ণ ই তোর ভলিয়া মহাপাপী বিশ্ব ব্রহ্মাণ্ডে নাই ন আর তোর রক্ত নে পিলে মই কেবে স্বর্গকে নি যায় তুই সত্য যুগে নরসিংহ রূপ হেলু হিরণাক্ষকে চিরলু ত্রেতয়ারে রামচন্দ্রর অবতারে রাবণকে বিনাশ কলু ই দ্বাপর যুগরে মহাভারত যুদ্ধ কলু অষ্টমল্লকে মাইলু ই তোর বংশকে বি মারি নেলু তোর রক্ত নি পিলে মই কেবে স্বর্গকে নি যাবে না সখা তো রামচন্দ্র লুচি করি বালিকে মারিছিলি তার পুত্র অঙ্গদ কহিছিলা ই অভাগা আর পিতাঙ্কর ঋণ কেবে সুঝি নি পারে অন্তর্যামী প্রভু যদি মোর পিতাকে হত্যা করিছন মুই আর সুঝি পারমি তো রামচন্দ্র তাহাকে কহিଥିଲେ অঙ্গদ তাপর যুগর যারা সবর রূপে জন্ম হেবু আর মোর বাম পাদরে সরবিদ্ধ করবু সেই কালরে মোর প্রাণ ছাড়ি করে পলে যাবা পিণ্ডরু সখা তেনু করে যারা সবর কেনতা কলা আরে যারা সবর সরাজে মারি দেলা বাবু রক্ত পিতৃপ্ত নখেলা কালী হো মথুরারে জন্ম খেলি সখা তো কৃষ্ণঙ্কর রক্ত পিকর বি কালী সন্তুষ্ট নে হেলা কৃষ্ণকে কହୁছি কৃষ্ণ মুই তোর রক্ত পিকর বি শান্তি নি হেলি হেলে কলিযুগ যেতেবেলে পলে আসলান মতে কেনতা করি কলিযুগে রক্ত দেবু যে কহ তো কৃষ্ণ 18 দিন পর্যন্ত যুদ্ধ কর্মী বলছিলে মহাভারত যুদ্ধ কিন্তু 17 দিন গুটে বেলরা সারি দেলি 17 দিন বেলে আর গুটে বেল রখি দেলি তো কৃষ্ণ কহিলে কালীকে তুই ই প্রত্যেক গ্রামের ইষ্ট দেবতা রূপে জন্ম হেবু আর সে সময়ের কলিযুগে তুই গুটে বেল রক্ত পিব সখা তেণু করি গুটে বেলরে মহাভারত যুদ্ধ হবা আর এই পৃথিবীটা ধ্বংস হয়ে যাবা ইটা এতকিরে থৌ তো মহাভারত যুদ্ধ কেনতা কর কলিযুগে হবা যে আর্থরে কে বুঝি দেমা আজ্ঞা দুইটা প্রশ্ন করিছ আজ্ঞা কর প্রশ্ন আগো কহমা তো যুধিষ্ঠির দেবকে কাহে কা পাপ করছিলে যে বিরাট রাজা পশা কাঠি মারিছিলা সখা কেনতা হইছে জানিছু আরে
কুন্তি দেবী পুনি ধর্ম কুসুমরীরে যুধিষ্ঠি দেব পাইলে বাবুরে কুন্তি দেবী পুনি ধর্ম কুসুমরী যুধিষ্ঠি দেব পাইলে কুন্তি গুটে জপা মালি পাইছিলে দুর্বাসা ঋষি তাহাকে দিছিলে ই মালি সাহায্যরে তুই পত্র সজ্জা করি যাহাকে ডাকবু সে শূন্যরু তোর পাশকে আসবার রতিক্রিয়া করবা তেণু করি কুন্তি কেন্তা কলে আরে দুর্বাসাঙ্ক মন্ত্র বলে কুন্তি দেবীরে ধর্ম কুজে সুমরিলে আরে ধর্মঙ্কর রসুয়ারা যুধিষ্ঠি দেব আরে ধর্মঙ্কর রসু যুধিষ্ঠি যে দেব আর সে কালে জন্ম গেলে তাপর রে বড় শান্ত শ্রীল হেলে শান্ত সৃষ্ট রূপের জন্ম খেলি চাটি ফোটে বি দেহে রঙি গলে হাতে ধরি করি ঠেলে দউছ কাহি মারমি বলি সখা তো ভীম দিনে কেনতা কলে জানিছো ভীমর ফলিয়া ঠেটিয়া তো ব্রহ্মাণ্ডে নেই ভীমর ফলিয়া দৃষ্ট বিশ্ব ব্রহ্মাণ্ডে নেই সে কেনতা করছিলা से बैंक पटे जेते बेले गुटे बेंगुली आसुथिला से बैंक के जेते बेले मारमी बोयला केइटा भीम युधिष्ठिर देव चिंतार पड़ी गेल अच्छा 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 ई तो जदी बोर पथरटे जदी मारी देबा ई बैंक तो मरि जबा बेचकी जीवा बोल दिबे मई गुटे गुढ़ीटे मारी देसे ये तार दिहे जदी बादी देबा पोले जीवा हां तो छुटिया गुढ़ीटे मारी दे अच्छा जेते बेले छुटिया गुढ़ीटे मारी देले बाबूरे से बेंगर मो तुना फाटी आज्ञा छाड़िला जीवन आज्ञा से ही पापा लगे थिला युधिष्ठि को पूर्ण से बैंक के जते बेले गुढ़ीटे मारी देई छन युधिष्ठिर बैंक रो मथारे बाजी ये पाहो तो ई मूर्धना फाटी कर तार पिंड रु प्राण छाड़ी कर बैंक रो पले गला अच्छा से पापटी के युधिष्ठिर देव के लागी थिला अरे तेनु करी विराट रे ताकू पोसाका थी मारी अरे अभिशापियो विराट रे देला मुक्ति करी इटा केन बहिर कथा आज्ञा अविश्वास थिले देखो से विराट पर्व आज्ञा अविश्वास थिले देखो से विराट पर्व आज्ञा विराट पर तोर कथा कि जानालोर भा